कोनो हवा का गा? ओ भैया। आ तो गा, आ तो। आत हँव। काय? तुम्हर घर मिलही का? का मिलही? सामान। का सामान? दारू गा, दारू। नइ मिले दारू वारू। मैं तो अभी कहीं से कोन बोलिस रे, बला तो रे, मोला रे, ओला रे। मारहूँ सारा बेटा ला। वही कहिस हे तो मैं तोला पीटहूँ। कोन बोलिस, बला? तो ही कति कहिस गा, मैं हा पूछ परेंव, गलती हो गे, ले मैं जात हँव भैया, जात हँव। मत आबे दारू उरू बर। हाँ, ठीक। नइ मिले। आय ददा बाँचेंव। वाह रे मोहदी अउ मोहदी के आदमी इतना सुधर गे, इसी घर दारू नइ मिलत हे। भारी मन रहिस दारू पिए के, लेकिन कहाँ बताऊँ। कइसे बेटा, काय बड़बड़ात हस? का बड़बड़ाहूँ कका, अब का बताऊँ, भारी दिन बाद दारू पिए के मूड जमे हे, फेर मिलबे नइ करत हे। दारू नइ मिलत? हव। अरे, दारू नइ मिलत हे, त मोला बता, मैं तो देवाहूँ। त चल ना गा, तहीं देवा दे। देवा तो मैं दुहूँ, लेकिन 10 ग्राम महूँ ल देवाबे। त 10 ग्राम कहिथस का, पेट के फूटत ले पियाहूँ, लेकिन मिलबे नइ करत त कहाँ ले देवाबे? अरे मिलही कइसे नहीं, अइसे जगह लेगहां तोला, जहां आंधी आए, तूफान आए, भूकंप आए, सुनामी आए, पुलिस आए चाहे अबकारी आए, फेर उहां दारू मिले कभू बंद नहीं। अच्छा, अइसे जगह हे? हाँ। चल ना गा, लेग ना गा। चल त। हाँ, लेकिन माल हार्ड मिलही ना? अरे बाबू, एक पौवा मता जाबे। चल त फिर, चल, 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 चल। इधर हरे का? इहें मिलही? हाँ। कोनो नइ दिखत हे। बुलात हँव ना। दुलारी भौजी। अइसे कोनो नइ आते गा। आही ना। ए भौजी। कस के चिल्ला ना गा। भौजी। का होगे गा? सामान हवय? हमर घर कहाँ सामान उमान हे गा? दुकान म जावा, मिलही सामान ह। मोर कहे के मतलब, दवाई हे, दवाई? दवाई? दवाई मेडिकल स्टोर म मिलही। हुआं का घुमा फिरा के पूछत, डायरेक्ट पूछ ना, दारू हवय का कहिके? दारू हवय? दारू? तो अइसने नइ पूछता जी, ओतका टाइम ले घुमावत हस। चला बइठा, मैं लेके आत हँव। हाँ। अले ठीक, ला तो। कइसे का नइ आते का, कटिंग हो देगा। एक पौवा हे। या, कइसे नइ हे? कहाँ के बाबू गे हे? नवा देखत हँव, चिन्हत नइ हँव। चटक चटक मांगत हे। आन घर जाबे त एतको कन नइ देवय। ले न कका, थोकन अउ डलवा दे। अले न भौजी, थोकिन अउ डाल दे लइका के म, कहात हे त, तहूँ हा। ले गा, तैं कहात हस त थोकन ढार देथँव। भले मोर घाटा हो जाए भाई, काय करिहूँ। लेकिन हाँ, तुमन कतको कहा गा, मैं ह आन घर ले जादे देथँव। भारी हार्ड हे गा। बोले रहे ना, भौजी कस माल कोई नहीं करे। चल, देवा पैसा देवा निकला। 10 रुपया। 60 रुपया। 60 रुपया। अउ देख तो ले वो, कतना हे वो? हाँ, 70 हे भाई। 10 रुपया तो टिप। चली काका। अच्छा। अच्छा। जबरदस्त माल हे गा। ए भौजी। का होगे जी? हवा सामान? ये दे, दुएच पौवा बाँचे जी। अब बैठा दे। सब लोग मन ला देता है इसका? वो मन दूधी पौवा पीन। अच्छा, ये तो वो बात है। हाँ। तो सब ठीक घर में भौजी? सब ठीक है जी। तो भैया कहाँ गए हैं? तो भैया मिस्त्री काम में तो गए हैं जी। तो मोला तो नहीं बोलाइस हे। भुला गिस होही जी, सियान हो गए तो भैया, कई दिन तो सोए तक भुला जाए। ले भौजी, भैया है ना तो सब लोग मैं पूछ ले, लेकिन मैं देखे हैं तो अनजान घलो ला दारू दे देता, तो पुलिस उलिस से डर नहीं लगा? पुलिस? पुलिस ला हमन डराबो? पुलिस ला तो महुआ कस निचो देथन। अच्छा? Run. साले बच के भाग गया। कैसे? पूरा गांव में दारू बंद है, तुम दारू बेच रहे हो, घर में बैठा के पिला रहे हो, इसी बहाने पूरा दारू। अरे, पूरा सबूत खत्म। हम तो दारू नहीं बेचन साहब। कैसे दारू नहीं बेच? तो अभी दारू था इसमें। कहाँ गया दारू? हैं? कहाँ गया? जल्दी बता, फिर थाने ले जाके मार परवाहूँ ना लेडीज कांस्टेबल, तब तो समझ आई। जल्दी बता, दारू कहाँ है? कहाँ है? ए दादा, ए दादा, का कर दे मोर भौजी ला? ए? का कर दे? मैं कुछ नहीं करे भैया। ये कैसे करत हे? दारू पीसे त गिर गिसे। ए दादा, तै बता अभी का कर देता है? मैं कुछ नहीं करे हूँ। सुन, सुन बाबू, तै सुन मोर बात सुन। का करे चला? मैं कुछ नहीं करे हूँ भैया, ये ते पैसा रख ले, हॉस्पिटल ले जाबे, कोई मत बताबे, कोई कानो कान खबर नहीं होना चाहिए। मैं छापा मारे नहीं आ रहे हूँ। तै अभी दारू पियत रहे का बे? मैं कहाँ पिए? मैं आज नहीं होए मैं। ले, छोड़, छोड़ भैया, अभी मैं फंस जाहूँ, वो नौकरी चल दी बाबू, बचा ले मोला, हॉस्पिटल ले जाबे, मैं जाता हूँ, ठीक? कहाँ, कहाँ छापा मारे आगे रे? उठो भौजी, उठ, उठ, जल्दी, जल्दी से। क्यों रे? अरे, की करता तो? दुलारी ती पैसा लूटे लाए दे। मैं शाम के आऊँ, आधा आधा बांट।